अरे, काबर रोथस तैं जी? मोला डौकी नहीं मिलत काका। त समस्या का आथे जी? सबला नौकरी पानी वाले लड़का चाहिए काका। अरे, नौकरी नहीं हे त का होगे जी? तोर घर तो कस के किसानी हे, किसानी कमा। त मोला तो किसानी करे नहीं आय काका, किसानी के ABCD पता नहीं हे मोला, ते सिखाबे का गा? अरे, मैं का बताहूँ जी, महूँ त पूछ पूछ के किसानी करथंव। त तोर फसल तो एकदम जबरदस्त होथे काका, कोन ला पूछथस? मैं हा ताम्रकार कृषि केंद्र वाले के देख रेख में खेती करथंव। अच्छा। फसल में कुछ भी खराबी देखथंव ना, त मोना से संपर्क करथंव। अच्छा, अच्छा। मोना हा या फिर कोई भी हो, ओमन हा मोर फसल ला जाके देखथे, अउ का बीमारी हे, त वो हिसाब से दवई ल देथे। त मोना हा मोरो खेत ला देखे ला आही का? वाह, काबर नहीं जाही जी, वो सब खेत देखे ला जाथे। ये दे, इही दुकान हरे। बड़ा हरामी हो बेटा। कइसे? ते का देखत हस? मोना दिखत नहीं हे। वाह, बड़ा विचित्र। ये दे त मोना बइठे हे जी। ये टोपी वाले मोना हे? हव, इही त आय गा।